न्यू बोला, चाहे लड़ो ही जड़े रणके में, सूरा पीठ दिखा जाइयो। न्यू बोला, जो सूरवीर है ना, वो भी पीठ दिखा जाइयो। चाहे लड़ो ही जड़े रणके में, सूरा पीठ दिखा जाइयो। चाहे उत्तर से दक्षिण की तरफ में, अरथ सूरज का आ जाइयो। और श्री रूपचंद कहे, सत के कारण अर हो बेटे की दा हार नहीं। और मत ना राणी जुल्म करे के तेरे सिर ऊपर करतार नहीं। जी। तो मेरे बेटे ने बदमाश बतावे, या तेरे लायक कार। न्यू बोली, जिस दिन तै तू आया है ना बाग में, या मेरी जान मरण में आ ली। राजपाट का भी फिकर रहे है, अर मेरी काया रंज ने खा ली। और गात सूख के माड़ा हो गया, झड़ी चेहरे की लाली। और तेरे आवण में यो नफा मिल्या मन्ने, कोयल्यां किसी दलाली। लख्मीचंद कहे, तकदीर तेरी फल पूरबला दे री, हम तुम दोनों रहेंगी महल में, क्यों ये बागां ने से री। तेरे तै बतलावण में कसर गात में रह री है, अर तू इतने मीठे बोल बोल री, जाणो शरबत में भे री है। तो जी, पहलड़ा भाग हमने इसका पूरा कर लिया। हाँ। ये दूसरे भाग में बढ़ेंगे। हाँ, दूसरे भाग में सुधीर भाई, और दूसरे भाग में खातर फेर एक स्तुति। हाँ, है? बिल्कुल, बिल्कुल। हाँ, भजन तो जब कोई भी प्रोग्राम शुरू करेंगे, तो एक भजन तो वो सांगी का भजनी सबके आए करते, तो एक भजन तो फेर होगा। जी। भाई, भजन है बहुत बढ़िया, कम सुण्या होगा, कती ए कम सुण्या होगा। जी। जबर पहलड़ा भजन पहलड़े भाग में सुणाया था, यो भी किसे किसे ने सुण्या होगा, कती ए कम सुण्या होगा। जी। भजन सांग का है वो तो, पर सै भजन। वो पूर्णमल के सांग का। जी। वो राजा सुलेमान कह रहा था अपनी बहू ने। न्यू बोला, मतना राणी जुल्म करे, के तेरे सिर ऊपर करतार नहीं। मेरे बेटे ने बदमाश बतावे, या तेरे लायक कार नहीं। कार नहीं। भजन सांग ते, सांग से रिलेटेड है, पर सै भजन। रागनी नहीं है भजन। हाँ, हाँ, भजन। बहुत बढ़िया बात आऊंगी इसमें। जी। पहली कटीक, मतना राणी जुल्म करे के तेरे सिर ऊपर करतार नहीं। मेरे बेटे ने बदमाश बतावे, या तेरे लायक कार नहीं। कार नहीं। पहली कली, चाहे रुई डुबो पाथर तर ज्या, ओ चाहो ना बात इसी। चाहे जिंदा सरप मणि तज द्यो, और चाहे दो फारे जा दीख ससी। हटके सुन बात। जी। रुई डुबो और पाथर तर ज्या, ओ चाहो ना बात इसी। चाहे जिंदा सरप मणि तज द्यो, और दो फारे जा दीख ससी। और के थूके संसार तने, क्यों जुल्म करण में कमर कसी। अर जाण गया मैं सांप के मुंह में, या चकचुंदर आण फंसी। आण फंसी। अर खा लूं तो कोढ़ी हो जा, अर छोड़ूं तो रहूं सरदार नहीं। तो मेरे बेटे ने बदमाश बतावे, या तेरे लायक कार। कार नहीं। मतना राणी जुल्म करे, के तेरे सिर ऊपर करतार नहीं। बातां की वो कर राखे, उदाहरण दे राखे। दूसरी बात, न्यू बोला, चाहे लड़ो ही जड़े रणके में, सूरा पीठ दिखा जाइयो। न्यू बोला, जो सूरवीर है ना, वो भी पीठ दिखा जाइयो। चाहे लड़ो ही जड़े रणके में, सूरा पीठ दिखा जाइयो। चाहे उत्तर से दक्षिण की तरफ में, अरथ सूरज का आ जाइयो। चाहे लड़ो ही जड़े रणके में, सूरा पीठ दिखा जाइयो। चाहे उत्तर से दक्षिण की तरफ में, अरथ सूरज का आ जाइयो। चाहे सोस्यां का जा सींग जाम, और गज हाथी, गज कुलड़िए बीच समा जाइयो। समा जाइयो। चाहे उल्टी गंगा पहाड़ चढ़े, और अपना दीन बचा जाइयो। कवियां की किसी कविता है, चाहे उल्टी गंगा पहाड़ चढ़े, और अपना दीन बचा जाइयो। चाहे सौ सौ सीढ़ी लाग चढ़ ली, पर लगे तो चांद का गार नहीं। मेरे बेटे ने बदमाश बतावे, या तेरे लायक कार कार नहीं। मतना राणी जुल्म करे, के तेरे सिर ऊपर करतार नहीं। और मेरे बेटे ने बदमाश बतावे, या तेरे लायक कार नहीं। कार नहीं। तीसरी बात, न्यू बोला, बकरी का भी एक नेम। बकरी का भी, देख, ये आम आदमी जो इन बातां ने नहीं जानता, उन्हें शायद इन बातां का नहीं बेरा हो। जी। अगर जाको सुन लेगा रागणी ने, वो बता देगा इस बात ने, भाई, न्यो न्यो कह रखी। जी। बकरी का भी एक नेम, वो चरे ढाक का पाता ना। चाहे दिन और रात मरो भूखा, पर ऊंट आंख न दिखाता ना। बकरी का भी एक नेम, वा चरे ढाक का पाता ना। चाहे दिन और रात मरो भूखा, पर ऊंट आंख न दिखाता ना। चाहे विष्णु पे गरुड़ चढ़ो, और चाहे सुत न पालो माता ना, और चाहे सारे काम बनो उल्टे, पर बदी मेरा बेटा तो चाहता। चाहता। और तम खसम मार के ना सती बनो, थारे केसी छलिया दा नार नहीं। मेरे बेटे ने बदमाश बतावे, या तेरे लायक कार कार नहीं। मतना राणी जुल्म करे, के तेरे सिर ऊपर करतार। चौथी बात, चाहे धरू तजो स्थान आपणा। न्यू बोला, चाहे धरू भगत जो स्थान बन रहा, धरू तारेगा, वो भी छोड़ जाइयो। जी। चाहे धरू तजो स्थान आपणा, चाहे रंग काले व चढ़ो लाल परी। चाहे धरू तजो स्थान आपणा, और चाहे काले व रंग चढ़ो लाल परी, चाहे अग्नि तेज तजो अपणा, और चाहे न्याय तज द्यो भोपाल परी, और चाहे ब्रह्मा सृष्टि रचनी तज द्यो, और चाहे विष्णु तजो संभाल परी, और माँ द बेटा इस कमावे, जांगे धरती अंबर हाल। हाल परी। और रूपचंद के है, रूपचंद की बात है यार। जी। ये लक्ष्मी चंद की प्रणाली का ये मामला है यो। जी, जी, जी। रूपचंद कित का होया, मन्ने बेरा नहीं, पर भजन रूपचंद का है। जी। आड़े उरली साइड का नहीं था, ये भी पूरा क्या है, ये उस साइड का, भिवानी साइड का। जी। और श्री रूपचंद कहे, सत के कारण और हो बेटे की दा हार नहीं। और मतना राणी जुल्म करे के तेरे सिर ऊपर करतार नहीं। जी। तो मेरे बेटे ने बदमाश बतावे, या तेरे लायक कार नहीं। बड़ी अणहोई बात कर रखी है कति सारी। इसा वर्णन कर रख्या, इसलिए भजन में मैंने काउंट करया यो, जी, जी। अके इसलिए भजन सुनाया। अके भाई इस तरह जब कोई भी सांग करण दे पहले एक टेप वा करके, जी। मतलब भवानी समर के, अरे एक भजन सुनाया करते। तो मैं कहा, हम प्रोग्राम तो पहले एक भजन तो हाँ, सुनाया। जरूरी चाहिए जी। जरूर चाहिए। तो भाई सुधीर, फिर नौटंकी बावेंगे। और नौटंकी, म्हारा ताऊ मूला होया करता, और वह हिसार चले गए थे, उसके लड़के हिसार थे। तो वह हिसार चले गए, रागणियां का शौकीन था, गाया बजाया भी करता, म्हारे कुणबे में लागे था। तो वो सत्संग का टाइम था, उड़े तो सत्संग पत्संग होवे थी। जी। लुगाई सत्संग कर रही थी, और जिसने इस मामले का ज्ञान से, जड़ा ढोलकी बाजती होगी, पहुंच जाएगा। हाँ, आप पहुंच जाएगा। आप पहुंच जाएगा। उड़ा ढोलकी बाजे थी और मूला उड़ा पहुंच गया। वो अपना बजा री थी लुगाई पुताई, एक आधा उसा बैठा था सत्संगी, और बस जाके वो बोला, "भाई, हम भी दो बात कहेंगे।" मूला बोला, तो बस वो बोले, "जी, आओ, आओ।" पर बोला, "जी, पहले प्रसाद चखो।" बोला, "प्रसाद चखो।" बोला, "प्रसाद रो पाछे देखेंगे।" ठीक है। तो प्रसाद पाछे का जब जिक्र आया, तो बस एकदम मूले ने के कुछ सत्संग कर रखा था। मूले का तो नौटंकी याद थी। सत्संग में नौटंकी ठोक दी। जब नौटंकी ठोक दी, तो वो सारी लुगाई एक एक करके साफ होगी, और वो प्रसाद भी रह गया। तो भाई जिसने इस रंग का बेरा है, ठीक है ना, वो तो उड़े बैठा रहेगा, और ना तो भाई कौन से फिर प्रसादा भी रह जाएगा, ठीक है। तो की तालिए दे, बात या है, हार ने मालण दे दिया था, हाँ जी। है ना? न्यू बोली, अक उड़े ले जाइए इसने। अर उड़ै माल्यण उस हार नै लेके चाली। हार तै मामला बढ़िया तो था ही ना, वो तो समझ गई थी, फूलां का हार थोड़ा ए ना था वो। जी। सारी उसमें मतलब कणी मणी गाड़ राखी थी। जब उस तो नौटंकी तो पर आ नौटंकी देखते ए समझ गई, इसका मामला नहीं है यो। तो जब उसकी खाल तार दी, अर उड़ै तै मालन उल्टे पां आया, अर झूठ बोल दी, न्यू बोले, न्यू बता किसने बनाया? तो बस वा जब उन्नै कह्या, भाई, मेरै एक बहू आ रही है, भाणज बहू आ रही है, भतीजे की बहू बताई। न्यू बोली, जो अक वा आ रही है, उसने बनाया। बोली, पेश कर। इब राजा की छोरी का हुक्म अर पेश का ऑर्डर हो रह्या, मालन पहले डर री थी पंगा होगा रहेगा, अर पंगा हो गया। अर मालन भाज ली, अर उड़ै पहुंच गई उल्टी, अर आंदे रोवै, अर न्यू बोली फूल सिंह तै, न्यू बोली, सब सखियां करवा दी, तन्नै मेरी सब तै नाड़ तले नै। मैं मरवा दी, अर तन्नै आप बचा ली, अपनी जान जले। बढ़िया बात थी बामण की। न्यू बोली, सब सखियां मैं करवा दी रे, मेरी सब तै नाड़ तले नै, मैं मरवा दी रे आप बचा ली, तन्नै अपनी जान जले। जले। पहली बात। न्यू बोली, रे परदेसी, तन्नै चोट मार दी मेरे दुखण खातर, ओडणा रोग लग्या काया में मेरे सूखण खातर, और खेंच निशाने मार दिए तन्नै जो ना थे चूकण खातर। अरे परदेसी, तन्नै आग बाळ दी मेरे फूकण खातर। रोई, न्यू बोली, इब गेर के पाड़ी कौन बुझा दे? इब गेर के पाड़ी कौन बुझा दे? इस मद के डीक बळे नै, मैं मरवा दी, आप बचा ली रे, तन्नै अपनी जान जले। सब सखियां मैं करवा दी, मेरी सब तै नाड़ तले। दूसरी बात, न्यू बोली, रे परदेसी, तन्नै शक्ति मारी, मेरे तना तना के, खेंच निशाने मार दिए। नहीं, परदेसी तन्नै शक्ति मारी, मेरे तना तना के, हार बीच में मोती पो दिए रे, बिल्कुल गिणा गिणा के। नौटंकी तै राम रमी तेरी मन्नै दे दी सुणा सुणा के। अरे परदेसी तन्नै जुल्म करे, यो छल का हार बणा के। अरे या हार नहीं, तलवार बणा दी, जो काटेगी रे मेरे गले। मैं मरवा दी, आप बचा ली, तन्नै अपनी जान जले। जले नै। सब सखियां मैं करवा दी, मेरी सब तै आंख तले। तीसरी बात मैं कह दी, न्यू बोली, सेब संतरे, सेब संतरे नारंगी, तू खा गया छोल छोल के। सारे बाग का रे आनंद लुट्या, तन्नै परदेसी डोल डोल के। पासंग राखर डांडी मारे, यो बणिया तोल तोल के। अर मैं मुश्किल जान बचा पाई हूँ, परदेसी झूठ बोल के। साफ करी, न्यू बोली रे, झूठ बोल के आई हूँ। न्यू पूछ्या फूल सिंह नै, के बोल आई? न्यू बोली रे, तन्नै बहू बता के आई हूँ, मस्तंडे ऊत पळे नै। ये बात बामण कह सकै था, और एक बस की बात। कसम है, तो देर में सोचे जाऊं कि ये बात वो ए कह सकै। जी। न्यू बोली, मैं मुश्किल जान बचा पाई, परदेसी झूठ बोल गे। अर तन्नै बहू बता के आई हूँ, मस्तंडे ऊत पळे नै। न्यू बोली, तू पळ रह्या ना जो, तन्नै मैं बहू बता के आ रही। जब बहू का जिक्र सुण्या, जब फूल सिंह की भी छाती पाटी, बहू बताई, पंगा हो गया। तब बस न्यू बोली रे, मैं मरवा दी, आप बचा ली, अर तन्नै अपनी जान जले। जले। लास्ट कली, न्यू बोली, जिस दिन तै तू आया है ना बाग में, या मेरी जान मरण में आ ली। राजपाट का भी फिकर रहे है, अर मेरी काया रंज नै खा ली। और गात सूख के माड़ा हो गया, झड़ी चेहरे की ला ली। और तेरे आवण में यो नफा मिल्या मन्नै, कोयल्यां की सी दलाली। अर इब गुरु मान सिंह क्यूकर धो ल्यूं? लखमी बामण पूछे था या बात। न्यू बोला, गुरु मान सिंह क्यूकर धो ल्यूं इन काले हाथ मले? क्योंकि दलाली का जिक्र हो लिया था ना, कोयले का। जी, जी। गुरु मान सिंह क्यूकर धो ल्यूं, इब इन काले हाथ मले नै। मैं मरवा दी, आप बचा ली, तन्नै अपनी रे जान जले। जले। जब कह्या, बोली, भाई, बहू बता के आ रही। फूल सिंह बोला, मालण, मेरा के काम इन बातां का? तो बस बोली, बोला, ना भाई, चलना पड़ेगा, मारी जागी। कह दिया कि जा नहीं ल्याई तो जन बच्चा कोल्हू में के पड़वाया जागा। अर देखे जी, वो काम न्यू भी कोई ना तड़के ले जाणा है, तड़के तक प्रबंध करो, तुरंत पांवलटा चालणा। अर तगाजा, इब तगाजे का नाम सुण्या, अर मालण, इब पहले तो ओ न्यून तो ओ हाथ जोड़्या करता, इब मालण हाथ जोड़ै फूल सिंह आगे। अक भाई क्यूकरां, क्यूकरां बहू बण जा। हाँ, काम तब चला। बस, हाँ, काम चला दे। तो जब कहे था, न्यू बोल्या, री ल्या दे न मन्नै सामान। मालण, ल्या दे न मन्नै सामान, जा तू चालण की तावळ कर रही। कर रही। कितनी बढ़िया बात है। न्यू बोल्या, री मालण मन्नै ल्या दे न सामान, जा तू चालण की तावळ कर रही। पहली बात। न्यू बोल्या, देख लिया तेरे बागां में घूम फिर। इब मन्नै बोझा ढोणा दिखै है अपणे सिर। सिर। देख लिया री तेरे बागां में घूम फिर, अर मन्नै बोझा ढोणा दिखै है अपणे सिर। सिर। अर तेरी तर तर चलै है जुबान। न्यू कह दी, तेरी तर तर चलै है जुबान, मेरी तो बागां में मास ही मर रही। है ना? ल्या दे ना मन्नै सामान, जा मालण चालण की तावळ कर रही। न्यू बोल्या, मैं बण ज्यांगा बहू अनूठी, जोड़ दूंगा जो घणे दिनां की टूटी। टूटी। मैं बण ज्यांगा री बहू, दूसरी बात, मैं बण ज्यांगा री बहू अनूठी, जोड़ दूंगा घणे दिनां की टूटी। पर न्यू बोल्या, एक खतरा। बोल्या, के? बोल्या, या कदे तेरी झूठी जा लिकड़ दुकान, जो तू ये छल के सौदे भर रही। भर रही सै। छल तो था ये। बिल्कुल। न्यू बोल्या, मन्नै खतरा लाग्या, कदे या तेरी झूठी जा लिकड़ दुकान, जो ये छल के सौदे भर रही। अर मालण ल्या दे न मन्नै सामान, जा तू घणी चालण की तावळ कर। कर। तो तीसरी बात में न्यू बोल्या, रे डालूंगा मैं प्रेम रूप का काजर। आंख्यां का जिक्र कर रहा था। जी। न्यू बोल्या, डालूंगा प्रेम रूप का काजर, अर घर में तज दिए है मुनसिफ नाजर। मन्नै घर में तज दिए है मुनसिफ नाजर। अर हाजर है इस परदेसी की जान, जाणो री मैना पिंजरे में घिर रही। घिर रही। मालण ल्या दे ना मन्नै सामान, जा तू चालण की तावळ कर। कर रही। लास्ट बात में न्यू बोल्या, श्री लख्मीचंद छंद कथे हैं खूब, मैं बहू बण ज्यांगा रे तेरी इब रूब रूब। लख्मीचंद छंद कथे खूब, अर बहू बण ज्यांगा री तेरी रूब रूब। अर बोल्या, जागी डूब, या जांगे डूब बेईमान। बलान दे ना तीन तीन। जी, जी। न्यू बोल्या, जांगे ये डूब बेईमान, अर सतपुरुषां की तो नौका तर रही है। क्या बात है। हाँ, जो सही माणस है, वो फिर भी तरेंगे अर डूब जांगे री बेईमान, हैं? सतपुरुषां की तो नौका तर रही। अर ल्या दे न मन्नै सामान, जा चालण की तावळ कर। कर रही। हाँ, के था? मास्टर जी बड़ी गरारी मार्या करते। अरे क्या? गरारी, जब तो सुणो यार, जब तन्नै एक बात नोट नहीं करी, चकोलिया रागणी जो घणी बढ़िया लागी है, वह आई मेरे धोरै। जी, जी। ना तो मैं सारी वह गरारी आळी अपना फंसा गया। छोटिया में, मन्नै मान दिया नहीं, चकोलिया में, मतलब मैं फंसदा नहीं, कहणा नहीं चाहता। चकोलिया एक सीधी सी बात है, वो चकोलिया नै कोई तो कोई मरे तो मर्या भी गा लेगा, हाँ जी, हाँ जी। अरे गा देगा। ये बात है, ये वो फिर गरारी आणी है। इनका उतार चढ़ाव, और अगर उतार चढ़ाव में नहीं आई, तो फिर स्वाद नहीं आया। हाँ जी, हाँ। है ना? यो बात। तो ये बूढ़े दे बण्या, बहू बण्या, अर बहू बण के उड़ै पहुंच्या। जी। उस धोरै, ये मालण नै तो पाछै हटणा ही था। जब मास्टर जी गाया करता, इसनै बहुत बढ़िया गावै था। जब नौटंकी तै मिल्या, तो नौटंकी नै देख्या। एक सिस्टम है, न्यू बतावै है, स्याणे माणस कह्या करते इस बात नै, अक मर्द पे जो बीर का रूप है ना, जो मर्द पे आ जाएगा, जी, जी, जी। है ना, औरत से ज्यादा सुंदर लगता आदमी, अगर सही बात उस पे आ जाएगा तो। बिल्कुल। ठीक है ना? और न्यू ए बतावां, खाणा भी मर्द शानदार बणा देगा, औरत से नहीं बनेगा। जी। ठीक है? तो उस पे वो राजा का लड़का था, सुंदर था, वो सुंदर लागी। जब वो नौटंकी देख्या तो वह बात तो सही, वह रागणी आड़ी ही गया, हाथ मिले हाथां में। तो जब मास्टर गाया था, इसमें मन्नै तो बहुत बढ़िया लाग्या, फिर इसके बोल भी शानदार है, जी। चकोलिया ही है। न्यू बोल्या री, जब वा कह दी नौटंकी नै देखकर आपस में जब बात हुई, जब उसनै कहण लाग्या, फूल सिंह जो बण रह्या था, बहू मालण बण्या, तो न्यू कह था, तेरे रूप का इसा चांदणा, तेरे रूप का इसा चांदणा, जाणो तेज तेग जंग की का। जंग की का। हाँ। हाँ, क्या बात। तेज तेग, हाँ, तलवार, जी। अर जंग की, जंग की तलवार न्यारी ए चमके। न्यू कह था, तेरे रूप का इसा चांदणा, जाणो तेज तेग जंग की का। तेरे हार नै माली मन मोह लिया नौटंकी का। नौटंकी कह दी उसतै, है ना? न्यू कह था, जो तन्नै हार बणा के भेज्या, उसनै मेरा मन मोह लिया। जी। तेरे रूप का इसा चांदणा, जाणो तेज तेग जंग की का, तेरे हार नै माली की मन मोह लिया नौटंकी का। राम समझ के करया करूंगी तेरे रूप की पूजा। हम तुम दोनों रहेंगी महल में, और नहीं कोई दूजा। दूजा। तेरी बातां नै सुण सुण के मेरा हो सै दर्द रफूजा। रफूजा। तू इतने मीठे बोल बोल रही, जाणो मिश्री के सा कूजा। कूजा। तले पड़ो चाहे ऊपर खरबूजा, तले पड़ो चाहे ऊपर खरबूजा, कुछ हरज नहीं बंकी का। बंकी, मन्नै एक इसके बारे में गहन अध्ययन करया, जी। या बंकी के है, चाकू नहीं है यो बंकी। जो ये छत्तीसगढ़ साइड में एक वा जो पेड़, वो छोटी छोटी टहनी काटण की कुछ मोड़ी हुई है वो। मोकड़ी। हाँ, कुछ इस तरह की है। उसका नाम बंकी। बामण नै वो शब्द प्रयोग करा। जी, जी, जी। चाकू नहीं है ये। ठीक है, उसने बताया, क्लियर करया। जी। ठीक है, या उसनै बंकी कहते हैं। अके तले पड़ो चाहे ऊपर खरबूजा, यो हरज नहीं बंकी का। तेरे हार नै माली की मन मोह लिया नौटंकी। तो दूसरी बात, न्यू बोली, कड़ै लको के राख्या करती। देख, किसी बात कर राखी है, जाणो न्यू इसी ढाल बतलाई होगी। प्रेम प्रसंग है ना? जी, जी। न्यू बोली, कड़ै लको के राख्या करती इस हूरां आली गति नै। माली के घरां जन्म लिया, स्त्री बैरण पहुंच रति। रति। और मैं जाणू के राम मेरा, के हड़ ले गया तेरी मति नै। तेरे के सी हूर देख, देख शब्द प्रयोग देखिए, तेरे के सी हूर देख, हो आनंद मर्द जति। जति। न्यू बोल्या, तन्नै देख लेगा कोई जति माणस, राजी हो जाएगा। न्यू कह दी, तेरे के सी हूर देख, हो आनंद मर्द जति नै। अर मिल्या पूरबला फल तेरे पति नै। मिल्या पूरबला फल तेरे पति नै, उस ब्याहवण रात रंक की। मैंने वो कह दी ना, इसका ब्याह तो हो ही लिया। जी, जी, जी। मिल्या पूरबला फल तेरे पति नै, उस ब्याहवण रात रंक की का। तेरे हार नै माली की मन मोह लिया नौटंकी। टंकी। तेरे रूप का इसा है चांदणा, जाणो तेज तेग जंग की। जी। तीसरी बात, न्यू बोला, मेरे बदन पर पड़ती आवे तेरे रूप की छाया। मेरे बदन पर पड़ती आवे तेरे रूप की छाया। केले के सी गोभ लरज री, केले के सी गोभ। जब केला काचा काचा लिकड़ै है ना, बहुत सुथरा लागे। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। हाँ, ऊपर तै देखिए, कदी आदमी के साथ, जिसा सुथरा आदमी हो ना, बिल्कुल, गोरा शरीर, उसा होया। केले के सी गोभ लरज री, किसी पतली पतली काया। बेमाता नै खाली बैठ के तेरा जोबन खूब बणाया। अर रूप धरो धन गुण विद्या दी। देख के शब्द प्रयोग करे, रूप धरो धन गुण विद्या दी, हे ईश्वर तेरी माया। माया। जिसा सुण्या था उसा ए पाया। अर तेरा ढंग चीता लंकी। लंकी। आड़ै था। हाँ, क्या बात है। है ना? भाई, तेरे हार नै माली की मन मोह लिया नौटंकी टंकी का। तेरे रूप का इसा है चांदणा, जाणो तेज तेग जंग की का। लास्ट बात थी, लखमी चंद कहे तकदीर तेरी फल पूरबला दे री, हम तुम दोनों रहेंगी महल में, क्यों है बागां नै सेरी। तेरे तै बतलावण में कसर गात में रह रही है, अर तू इतने मीठे बोल बोल रही, जाणो शरबत में भेरी है। भेरी। अर तेरी जीभ जली मजा दे रही है, तेरी जीभ जली मजा दे रही है, इस बूरा की फंकी का। फंकी का, क्या बात है। तेरे हार नै माली की मन मोह लिया नौटंकी का। हाँ भाई, फेर वा बोली उसने, फेर पहला तो नौटंकी बोली, ये फूल सिंह का नंबर आया। तो फूल सिंह का नंबर आया तो वा कहण लागी, न्यू बोली, नौटंकी कित ब्याही सै, कड़े तेरी असनाई सै। असनाई सै। अर तू कै बहू आई सै? बाल्यमाले गाम। गाम में। उस तो पूछे दी, ब्याह भी हो लिया। जी, जी। हाँ, नौटंकी है कित ब्याही सै, कड़े तेरी असनाई है, अर तू कै बहू आई सै, उस बाल्यमाले गाम। देख किसे कितनी बढ़िया कविता है, ध्यान दिए। तू बहू बणी किसे ढंग की, रूप जाणो चीते के से लंग की। तू बहू बणी है किसे ढंग की, रूप जाणो चीते के से लंग की। और नौटंकी तो फोकी रहे सै, मद जोबन में तो झोंकी रहे। इन महलां में न्यू लौकी रहे, जाणो गिरी बादाम में। गिरी बादाम में। नौटंकी कित ब्याही सै, कड़े तेरी असनाई सै, कै बहू आई सै, उस बाल्यमाले गाम। गाम। बहुत कम गाम है इस रागणी में। जी। ठीक है, दूसरी बात, मनै सै तेरे मिलण की उम्मीद। इशारा करया बात का। न्यू बोल्या, मनै सै तेरे मिलण की उम्मीद, प्रेम के तो होए सै गात में छेद। प्रेम के होए गात में छेद। भेद बता दे मनै पेट पाड़ के, क्यों बोल रहे है घणी ताड़ ताड़ के? जैसे जमींदार नै आप झाड़ के, धान सुखा दियो गाम। गाम में। कितने सुथरे लाग्या यार, ढेरी पड़ी हो जब धानां की। बिल्कुल। ऊपर तो घाम लिकड़ेगा ना, जब चमकेंगे, बढ़िया से धान हो, चमकेंगे ना, साफ कर दिया, बरसा दियो, सुथरे लागे। हाँ जी, हाँ जी। हाँ, न्यू बोल्या, जैसे जमींदार नै आप झाड़ के, धान सुखा दियो गाम। गाम। नौटंकी कित ब्याही सै, कड़े तेरी असनाई सै, कै बहू आई सै, उस बाल्यमाले गाम। गाम। न्यू बोल्या, तू मनै रही है समझ बेकूफ। न्यू बता तेरे बगैर राजी सै तेरा भूप। तू मनै रही सै समझ बेकूफ, तेरे बगैर राजी सै तेरा भूप। रूप देख करी गात समाई, तनै ना पहले में दे या बात बताई। तेरे जैसी और लुगाई, ना टोहे मिले जी हाँ। जी हाँ। नौटंकी कित ब्याही सै, कड़े तेरी असनाई सै, अर तू कै बहू आई सै, उस बाल्यमाले गाम। गाम। गुरु मान सिंह करो आनंद, काटो दुख विपता के फंद। लखमी चंद दुख सह्या करे, ना फंदे में तो फया करे। अर सारी दुनिया कह्या करे, कसर नहीं है तेरे काम में। क्या बात है। नौटंकी कित ब्याही सै, अर कड़े तेरी असनाई सै, कै बहू आई सै, उस बाल्यमाले गाम। गाम। लास्ट बात में फेर बोल्या। न्यू फूल सिंह बोल्या नौटंकी, न्यू बोल्या, ये तेरा शेर बणेगा भरतार। हाँ। तू भी किसे बियाबान की सीणी। सीणी सै। हाँ, बस इशारा कर दिया बात का। न्यू बोल्या, ये तेरा शेर बणेगा भरतार, तू भी किसे बियाबान की सीणी। न्यू बोल्या, कढ़ाई भट्ठी ऊपर धर दी, अर वा घी तै भी ठाडी भर दी। भर दी। कर दी किसे हलवाई नै त्यार, वा रस की भरी भराई फीणी। फीणी। जलेबी नै फीणी कहता। हैं? कढ़ाई भट्ठी ऊपर धर दी, अर वा घी तै भी ठाडी भर दी, कर दी है किसे हलवाई नै त्यार। तू तो रस की भरी भराई फीणी। फीणी। तेरा शेर बणेगा भरतार, तू भी किसे बियाबान की तो सीणी। सीणी सै। दूसरी बात में थी, तेरी सोहणी सूरत, तेरी सोहणी सूरत, शब्द प्रयोग कर राखे, तेरी सोहणी सूरत मेरे मन मोहगी, मनै दीन देश दुनी तै खोगी। खोगी। अर मेरे होगी आरम पार, तू तो लोह काटण की है छीणी। छीणी। मेरे होगी आरम पार, तू लोह काटण की तो छीणी सै। अर तेरा शेर बणेगा भरतार, तू भी बियाबान की तो सीणी सै। सीणी सै। तीसरी बात में, मेरी गात में नहीं लको सै, नहीं मेरे जिगर में धो सै। मेरे गात में नहीं लको सै, नहीं मेरे जिगर में दोष है, अर बुरी हो सै इश्क की मार। न्यो तो 10 दिन भी ना जीणी। पर कितना शेर बनेगा भरतार, जी। तो भी किसे बियाबान की तै सीणी। लास्ट बात मैं कहता, श्री लख्मीचंद छंद रहेंगे। श्री लख्मीचंद छंद रहेंगे और नहीं फंदे, हाँ, श्री लख्मीचंद छंद रहेंगे, ना फंदे बीच घरेंगे। अरे उड़े वहां लोग करेंगे तकरार, है ना? कदे खो दे ना जान लखीणी। लखीणी। तेरा शेर बनेगा भरतार, तो भी ये बियाबान की तै सीणी। और कितनी होंगी? बात तो खत्म हो ली है, और बता। इब आप इसमें बड़ गए थे। हाँ। पर हट जा ना बेशऊर। हाँ। बड़ गए थे इसमें। हाँ। ना, ना, इसमें नहीं, ना, ना, ना। नहीं, कंधे एक बार कह गए थे। अच्छा, अच्छा। नहीं, बात तो फिर वही आई ना, उड़े उड़े चली गई थी। हाँ जी। घर जा पहुंच गया था। जी, जी। तो दूसरा भाग संपन्न करा रहा। हाँ जी, हाँ, वो कर दे, वो हो नहीं गया कि लास्ट आ लिया, वो कितनी दो ब्याह भी हो लिया उनका, वो हो जाएगा। जी। हाँ, तो भाई सुधीर भाई, ये मामला उनने फिर तो ये बात तो फिर सांग बहुत बड़ा है वो। हाँ। और भाई वो बात तो घणी सारी है, ठीक। और बात यह है, आड़ै उनका, उसके बाद में उनका ब्याह हो गया है और उसने लिया वो है, ठीक है। अरे राग रागणी संगम वाले आपके श्रोतागणा ने सब ने मेरी ओर से राम राम। राम राम। और भाई इसने पसंद करियो और देखियो भाई, ठीक है। जय हो जी। वो सांगी का आगरा ना, हाँ। बोलो श्री नगर खेड़े की। जय। बिल्कुल, बिल्कुल।